कुछ बाचल थोड़े हो है हम हर एक गीत के गावे वाला ब्यास हई बाकी समाज देखी ले जे बड़ा आदमी के द्वार पाइल बड़ो ए जका गईबो बाकी ई जौना जिला के हमें ते बिहार के बाकी जौना जिला के हमें उजा बिना माथा का आदमी पैदा होले जी बिना माथा के वैसे बिहार के ना भारत के हृदय है मगध हृदय है मगध जहाँ चाणक्य जन्म लिए जहाँ चंद्रगुप्त मौर्य सम्राट राजा अशोक जरासंध जिन्होंने उस धरती पर जन्म लिया और वही धरती पर जी बिना माथा के 4 गो मगध में देखनी हम काका बिना पेड़ के पहाड़ पेड़ के पहाड़ बिना पेड़ के पहाड़ बिना पानी के नदी बिना माथा के आदमी हर चौक पर 4 गो गधा घूमत किलो आमो उल्टा खाला लो इलो आम हमने के भेंटी के ओर से खाइले जानू चुप गार के इलो पुलुइया को ओर से गार के खा लगे लच्छाब है नहीं के विश्वास चली हम दिखाओ तनी अरे हम तो हर राज्य के व्यास बने हर जिला के बने उन्हें हम जाइले तो हम कहानी जैसे इनके के देखे ली तरह गो इनकर मेहरारू मंगल जे सुनत नहीं जाई यहाँ हमरा के सोना के गो झूलनी लिया दी कहले जे हम झूलनी मने पूजते नहीं खी देखला ही नहीं खी कहले जी मौगी कहले जे सुनो अरे रह तने मुर्गी के बात होता हनु रह जा तारा से मरवाई बिना हम मुर्गी ये जगो ठेका पर राउंड मारत आलू तो राउंड ही घुमरी परवा खेलत रही और वो दू राउंड उनका से सफल नहीं हो नहीं खे विश्वास तो मंच पर खड़ा करी जहला ठेका पर राउंड लगी तो राउंड ही एक राउंड एक ही बीर में घूमे है और दू का के तीसरा नहीं करे पूरा नहीं करे सकत हम कलाकार पासी ले पोली ले के हई रवा सब लौंडा कहते नीनू इनका से सुंदर लेडी भी है धरती पर नहीं है सट जाइए ये कहीं सट जाइए अब देख ली ये बलिया के नचनिया हो भोजपुरी प्योर जाने वाली अब है पुरुलिया नेपाल के नचनिया सकी भोजपुरिया संगे तनिया हो रे समाज हम भागमत घोड़ी मत बना गदही बन जाई भागमत हम तारा के बार गदही बना के भेजबे घोड़ी भइल बड़ू घोड़ी हो गदही हो लगबो करे पाको लगबो करे पुठा सोच करा दे सोच करा तीनों दिखावत नहीं बरा हमरा के कहले जे लौंडा धीराज तभी उस फुहरिंगा के बोलब तब नहीं बने हैं बोली तब का कहीं हम ही का रांडा धीराज मत बोले बाबा कह दी मालिक अब उनको लेडीज बड़े हम रंडी धीराज कह दी तो अच्छा ना लगे बाकी कह मत कह दी इनकर मेहरारू कहली कि रे बाजारे जाई हमरा के एगो झूलनी लेके आई ए राजा जी रउआ बाजारे जाती बनी तो हमरा के एगो सामान ले आई कौन सामान हमरा के सोना के झूलनी ले आई वो कैसन होला लेकिन ध्यान रखो जौना रंग के सोना होला तौने रंग के है रोल गोल होला अच्छा जौना रंग के सोना होला तौने रंग के पीतर होला ये राजा जी तो तनी ध्यान से जाई सोनार के दुकान पर से भुलाई जौन चेक करके आ सोना की झूलनी ले तो साफ बकल मौगी मर्दा के बतावती कि झूलनी के होला गोले बकल झूलनी के होला गोले कमला मारो देखब ठगाई मत जब ने रंग सोना
तमने रंग पीता तमने रंग सोना तमने रंग पीता आवो आवो वही रंग के होला हाँ वही रंग होला रोल बोले वही रंग होला रोल बोले ऐसा हो गल भी आज गेंदा गुलाब जो होने चला हट मांग देबो तो हमरा संग ना बिगड़ जी। जाई उजल बजाओ ना ना गलत काम ना हम ब्यास हैं शुद्धता ब्यासी करिले हाँ हट और का आज हमार स्वर्गीय रमेश्वर बाबा गोइले फुलवारी ऐसा लगौले बड़े जे गेंदा गुलाब जूही चंपा चमेली बेली संध्या सूरजमुखी केवड़ा कमल अनेकों प्रकार के फूल खिले बड़े इहे कहल जाले जे बाढ़े पूत पिता के धर्म में खेती उपजे अपना कर में हाई मुखिया बनल बड़े प्रधान बनल बड़े हाँ मजाल बा राजी जनता के मत इंजीनियर बन जीबो आईएएस आईपीएस बन जीबो हाँ कलेक्टर बन जीबो हाँ बाकी एगो चुनल प्रतिनिधि बने खातिर वाह गांव में अपन धन जन दोनों बर्बाद करे के पड़े गलती ना नु करनी है हाँ जी आज जैसे ही धनंजय कुंवर प्रधान बने 5 बार प्रयास कैले 2001 से ही हम जानते नहीं ये परिवार से पुराना रिश्ता बा हमार गुरुजी पहले के प्रहलादे सिंह हवा उनकर बेटा के जो शादी है बड़का जना के भैरव सिंह लाल बिहारी अनेक गायक कर ले हमें फर्स्ट मार दिलो हम जब अपने हाथे शील्ड प्रदान कैनी तो वो लोग क्रोधित होके हमारा से रुष्ट हो गई जिला बात कहल जे का कैले है कमलबास तो जिये तले हमार बाबा जब वही आला दिन बंधु चौबे जी तो कहलो जी इनका कहला में ही दे दिले करें जरा और बाबूजी ऐसा काम कैले बड़न आज धनंजय कुंवर प्रधान बनल बड़े ओकरे बाद भी धनंजय जी अपन आत्मा सर धान जन कुल दान दिल बड़े अपने ग्राम लिख के धन है मलिकार धन हाइलो हमर संगतिया के बेटा हलो ऐसा तना भालो हमने पुरान भइल बने हमार मन नहीं खे पुरान मन तन मन पुरान बा हमार आवाज पुरान नहीं खे महाराज आजो हम कैसे ब्यास तो कर ले भी तो जब चाह तब ले भी और का वहाँ के स्वर्गीय धनेश्वर बाबा के इंजीनियर बेटा पुरस्कार 500 दिले तो औरी काले बोल बोल जी ले ले बोलू बाजारे जात बनी हाँ। तहर झोरा ले ली हाँ। आ तनी हमरे के सब्जी ले ले आई अच्छा, का लेकिन का? ठगाई जान हाँ अलुआ ले हाँ। लेकिन जौने रंग अलुआ होला तौने रंग अरुई होला हाँ, हाँ। जौने रंग अलुआ होला तौने रंग के ओलवो होला ये राजा जी आहा। ठगाई जान ना, आलू लेके आ ना ठगाई जौने रंग आलूई तो वने रंग आलूई जौने रंग आलूई तो वने रंग आलूई ए नीचे जा सुनी अरे हमर पाहुन के छोट भाई है जब बोला दे तो वही घर दौड़ के चल गए ने न त कर्मो दिमाग के है जौने रंग आलूई तौने रंग अरवी ओही रंग होत बाटे बोले भगवान ओही रंग होत बाटे बोले